ବିରୋଧରେ 12 ବୁଢ଼ା ବନ୍ୟ ପଶୁ ଆସରେ ମାନବ ତୋତେ ବିନାଶ କରି ପିତୃ ହତ୍ୟାର ନେବି ମୁଁ ଚରମ ପ୍ରତିଶୋଧ। କାରଣ ମୋ ବୀର ସ୍ଥୂଳ ଚକ୍ର ସମର କରିବି ମୃତ୍ୟୁର ତାଣ୍ଡବ। ଛିଡ଼ା ହୁଅ ରେ ମୂର୍ଖ ସ୍ଥୂଳ ଜଙ୍ଘ। ତୁହେ ପ୍ରଥମେ ତୁମକୁ ବିନାଶ କରି ତାପରେ ନେବି ମାନବ ଚଟାଧାରୀର ପ୍ରାଣ। ধর্মে স্থূল চন্দ্র পালুত হয়ে আসিছ সংগ্রামে হল পতঙ্গ লেলিহান অগ্নি মধ্যে দবা পাই চাষ আসিছে দৌড়ি ফেরি যা রে পাষাণ্ড স্থূল চন্দ্র নচেত রাম বাণরে হয়ে বুদ্ধ দগ্ধ হয়ে বুদ্ধ দগ্ধ। ফেরিଯିବି ପୁଣି ଭୟ କରି ତୋତେ ଭାତୃଦ୍ରୋହୀ ବିଭୀଷଣ ତୋତେ ବିନାଶ କରି ପିତାମହଙ୍କ ଦୁଃଖ କରିବି ଲାଘବ। ମୂର୍ଖ ସ୍ଥୂଳ ଜଙ୍ଗ ବେଞ୍ଚର ଭାରତ ହୋଇ ଆସିଛୁ ରଣକ୍ଷେତ୍ରେ ଯୁଦ୍ଧ କରିବା ପାଇଁ। ଫେରିଯା ଲଙ୍କା ଭୁବନ ଲଙ୍କା ଭୁବନ। ଦେଖିବି ତୋର କେତେ ଅଛି ଶକ୍ତି। ରାକ୍ଷସ ରଣସ୍ଥଳ ନୁହ ପିଲା କେଳ ରାକ୍ଷସ ରଣସ୍ଥଳ ନୁହ ପିଲା କେଳ ସାହସେ ଆସିଛୁ କରିଣ राम लक्ष्मण को मोटा मुक्त वीर बोली नगनई भल दशा अच्छी तो फेरी जाओ रणस्थल। मूर्ख जंग सह्य कर गदार प्रहार। सह्य कर मो गदार प्रहार। केड़े कथा करी देलो सुग्रीव विभीषण वृथा केड़े कथा करी देलो सुग्रीव विभीषण वृथा
करी छबड़ा साजिल गुड़ कटक तुहे भातु दही करी छबड़ा साजिल गुड़ कटक पर हाथे निज भाई की मारी राजा हवा को पंचित श्री राम को कुह भगवान शिक्षा कल आदर्श भगवान की शिक्षा कल आदर्श बड़ भाई बनवासी है भल सान साजिची से पक केड़े तो घरे आज विनाशी भी मुई आज ये समर तले गोरानिया लक्ष्मण को विनाशी हेपी भी समुद्र जले केरे राशि भी श्री राम सत्य वचन मुख्यवान रथन शिवी राशि श्री राम सत्य वचन मुख्यवान रथन शिवी आसे नरसिंह नरसिंह भाई मध्यरे बाचा बाटी भी केरे कथा गुणवंत कवि वृथा भाग्ये नहीं प्रयोजन सतेज प्रधातर शीघ्र मरिबा को मोरे प्रस्तुत अछि मो प्रस्तुत परांती विभीषण सुग्रीव जय जय वो श्री राम निकटे ताकू विनाश करी पितृ हत्या रणवीर चरम प्रतिशोध कारण ओ वीर कुल सरल करी मृत्युर तांडव मूर्ख मर्कट भाई मत मर अटकाई संग्राम
মরিব জনি জনি কি সমস্ত মরিব আরে নারীর পুত্র আরে কাটপাট করো আরে কাটপাট নারী চলে নাকি আরে কাটপাট করো আরে কাটপাট করো बढ़ी जाई सामान रख सब बढ़ी जाई साहस एही छोड़ी रही बजाई अब तसुमारे आवर के पशु गण पड़ी इंद्रजित भांगिब मोहर मनु हई इंद्रजित भांगिब मोहर जाइले एबे प्रतापति सीमारे आरे वन्य पशु गण पड़ी मूर्ख वृथा भाग्य नहीं যুদ্ধ পাই প্রস্তুত প্রস্তুত
ভয়ে রণাঙ্গন কল পড়ায় আরে সেবু অছ যাহার চরণ দেখিবি তম প্রভু শ্রীরাম আসি কিপরি রক্ষা করিবে মো হস্ত কারণ ও বীর স্থূল চন্দ্র সমরে করিবি মৃত্যুর তাণ্ডব তো তাহলে সে রামানুজ সানুজ তো বিনাশ করিছু জ্যেষ্ঠ পিতা ইন্দ্রজিতে নির্মম ভাবে বল হেনা ও আদিজু আসিছ দেখিবি তোর কেতে অছি রে শক্তি ইন্দ্রজিৎ বধ করিছু সবিত তাই ইন্দ্রজিৎ বধ করিছু সবিত প্রতাগ্নিরে চালি দেলু মথাটারে গোড়া আজি হাবুড়ি চুয়াকে যুবু জমার প্রসাদ আজি হাবুড়ি চুয়াকে যুবু জমার প্রসাদ আনবি দেলু মনা বড় মথাটারে গোড়া অসহ্য
অসহ্য ହୁଏ ତୋର ମର୍ମଭେଦ ବାକ୍ୟ। ଧର ଧର ତୁମ ଧନୁର୍ବାଣ, ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ ହୁଅରେ ପ୍ରକାଶ। রামানুজ সানুজ লক্ষ্মণ, প্রাণ ভয়ে রণাঙ্গন কলু পড়ায়। তেবে চাহে ও শ্রীরাম নিকটে, শ্রীরামকে বিনাশ করি পিতারঙ্ক চিন্তা করিবি রাহ। কারণ ও বীর স্থূল জঙ্ঘ সরলে করিবি মৃত্যুর তাণ্ডব। ଭଲ ହେଲା ମୋ ସମ୍ମୁଖ ଆସିଛୁ, ଆଜି ତୋତେ ମାରି ପିତୃ ହତ୍ୟାର ନେବି ମୋ ଚରମ ପ୍ରତିଶୋଧ। ଚରମ ପ୍ରତିଶୋଧ।
आउ तोर रक्षा नहीं रे अरे रे श्री राम की रति अधम आउ तोर रक्षा नहीं रे अलुवीर शून्य एलंका भुवन अलुवीर शून्य एलंका भुवन विनाशी वितत हरि रुक्ष कपि आसीछु बहति आज तते केहि न पारिबे हरि रुक्ष कपि आसीछु बहति आज तते केहि न पारिबे वचन रची हम सत्य वचन वचन रची हम सत्य वचन विनाशी भी तोते मोय रे छोटा विलंबे नहीं प्रयोजन धरो धरो तुम धनुर्बाण युद्ध पाई हुआ रे प्रस्तुत